एकनाथ महाराजांचा मंत्र हा मंत्र इतका प्रभावी आहे की या मंत्रामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते मनाला शांती मिळते आणि जीवनातील प्रत्येक अडचणींवरती मात होते आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये विजय प्राप्त होतो म्हणून हा मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐका ओम आदिनाथाय नम ओम इन्द्रनाथाय नमः ॐ गोरखनाथाय नमः ॐ जनंधरनाथाय नमः ॐ कालिनाथ ॐ नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ कानिपनाथाय नमः ॐ व्रतहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मेन्द्रनाथ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धन्नाथाय नमः ॐ कानिनाथाय नमः ॐ धृतोहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ कर्णनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मछिन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलंधरनाथाय य नमः ॐ भ्रतोनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः

ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धनाथाय नमः ॐ कानिपनाथाय नमः ॐ भ्रगुहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ थाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छिन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ कानिकनाथाय नमः ॐ क्रतुहथाय नमः ॐ रन्थाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छेन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धर्नाथाय नमः ॐ कानिष्नाथाय नमः ॐ भ्रतुहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः न्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ कानिह्नाथाय नमः ॐ भतुहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मेन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ कानिक्नाथाय नमः ॐ भ्रतुहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छिन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्तनाथाय नमः ॐ कानिनाथाय नमः ॐ भ्रतुहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मिन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ नमः ॐ भ्रतोनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथ थाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छिन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ